हम चाहेंगे कि आपको जो संदेश देना तो दे चुके हैं, लेकिन हमको भी विश्वास है कि आज हम लोग को जब कोई काम के लिए निकलते हैं, धर्मेश का याद करना चाहिए। हम भी इस प्रकार की याद करते हैं कि हे धर्मेश, आप हमारे साथ में हमेशा, हर घड़ी में, हर परिस्थिति में, हर समय में, हर जगह आप हमारे साथ में हैं। हमारे अच्छाई और बुराई में, सारी चीज़ में आप ही है। हमको शक्ति दे, ताकत दे और हम आगे बढ़ते रहेंगे। तो यहाँ पर इस मइया को एक बहुत अच्छा सरना माँ के द्वारा खुद भजन जो मिला है और वो भजन हम चाहेंगे कि मइया लोगों को मतलब सुनाएं, ताकि लोग भी प्रेरित हो। खुद आपको सरना माँ ने दिए ना उस भजन को? हाँ, तो वो भजन को आप अपना परिचय देते हुए सुनाने का कोशिश करें और बताएं, ताकि हम लोग भी जानेंगे कि देखो, लोगों के द्वारा तो सीखा जाता है, लेकिन धर्मेश के द्वारा जो मिला यह भजन, वो बहुत बड़ा मायने रखता है। तो आप अपना परिचय दे के धर्मेश का जो भजन मिला है, उसको बताने का या सुनाने का कोशिश करें। जय धर्म। जय धर्म। मेरा नाम सुशीला उराँव है और हमको सरना माँ 11 दिन का उपवास देते हुए एक भजन बतलाई है। हम किसी को आज तक नहीं बतलाई हूँ, लेकिन आज मैं भैया लोग के साथ में थोड़ा देखे और हमको लगा कि बतलाना चाहिए, इसलिए मैं बतला रही हूँ। मैं शुरू कर रही हूँ। जय धर्मेश। जय धर्मेश। जनम करम चिच कर हर कुँड़ुख़र ख़द्द ख़र्रन दुधी चिअनन अरखी झरा चिअदत हर कुँड़ुख़र ख़द्द ख़र्रन दुधी चिअनन अरखी झरा चिअदत। ख़द्द ख़र्रन स्कूल तैना लकर मनर होले ख़द्द ख़र्रन भठा होआ कादत हर कुँड़ुख़र ख़द्द ख़र्रन भठा होआ कादत। जनम करम चिच कर हर कुँड़ुख़र ख़द्द ख़र्रन दुधी चिअनन अरखी झरा चिअदत हर कुँड़ुख़र ख़द्द ख़र्रन दुधी चिअनन अरखी झरा ता चिअदत। आलुर कुरिया कलो बरी ख़द्द ख़र्रन मा तैदर ख़द्द ख़र्रन नलख नना होअदर हर कुँड़ुख़र ख़द्द ख़र्रन नलख नना होअदर। जनम करम चिच कर हर कुँड़ुख़र ख़द्द ख़र्रन लुड़कुरिया मला तैदर हर कुँड़ुख़र ख़द्द ख़र्रन लुड़कुरिया मला तैदर। लुड़कुरिया ता आयो सही डहरेन बेद्दोर मला होले अरखी झरा ओनर हर कुँड़ुख़र ख़द्द ख़र्रा अरखी झरा ओनर। तो इन्नम बअर की एंग्है अयंग कत्थन तिंकन एन तेंगा लगेन होरमारिन जय धर्मेस। तो मइयन बओन कि निंगा 11 दिन के उपवास करके चा? हाँ। तबरी में मतलब भजन तिंकी रहचा आयो। हाँ। तो ये भजन रई निंग्है, भजन ने अक्कुन पूरा दुनिया एरो, कोई दिक्कत मल्ला निंगा गे? दिक्कत मल्ला, अगर जियन ती सोचोर दादा तो दिक्कत मल्ला, अगर मा सोचोर आर गे थोड़ा सा गलत लग्गो। हाँ। अगर नाम ख़द्द ख़र्रारिन अगर जनम करम चिदत तो आरिन अगर एम दुधी चिते चिते अरखी झरा नू थोड़ा सा कोहा मन्नर तो चिचिदत एम के होना, ओना एकासे लग्गी बअर के तान्ने ओन्ते ओन्ते आर गे थोड़ा सा अरखी झरा गही थोड़ा सा स्वादिष्ट बरी काली तो होरमर ख़द्दर धीरे धीरे ओन्ते ओन्ते आर अरखी झरा नू ओन्नुम सिखरनर कानर। से ले अगर जियन ती सोचोर तो गलत मा सोचोर, और अगर मा सोचोर होले गा थोड़ा सा गलत कमचका रअनर आर गही जियन एन्ने लग्गो। तो अगर तो निंगा गे कोई दिक्कत मल्ला मला? मल्ला। हाँ, जरा ठीक रई। तो एन चाहोन कि नीम होरमर, चित्रंजन उराँव खुद एंग्है चैनल नू एरा लक्कनर, तो एन ईरिन दोनों झनन बहुत बहुत स्वागत नन्दन और चाहोन का नम्है समाज नू जितना भी इस तरह की जो लाभ मना लगी, फायदा मना लगी, होरमर एदआ और तेंगा, तब नम्है समाज नू ओन्टा प्यार और अच्छाई और सुंदर सा समाज की निर्माण नना सको। तो एन इन्ना बअर की अपन कत्थन मुन्ददन और निमन होरमर।